ओम नमो भगवते वासुदेवाय। षोडश अध्याय। षोडशे पृथुस्तुतिवाणी मुनिक बोले भाटे भणी। मैत्रेय उवाच शृणवि दूर सावधाने सुतमागध तोषमने। मुनिक मते साधुवाणी पृथुवदन चाहि भणी। भोनाथ तोहर महिमा के कही पारे गुण सीमा। ताहाके समर्थ वर्णने जेणे ब्रह्मादि बुद्धि भ्रमे। तु देव निज माया बळे शरीर बहु एसयळे। बेण शरीरु तुहि जात एकथा जगते विख्यात। तथापि तोर गुण जेते भावे कहिबु तो अग्रते। तु धर्म ज्ञानींकर सार जे धर्म लोक उपकार। अधर्म नासी धर्म पाळु तु नाथ परम दयाळु। शरीर बहु काले काले स्वधर्म रखु महितळे। सकल भूते समे बसु सविता रूपे तु प्रकाशु। हिमग्री सम अष्टमास सविता जेह्ने जलरस। सकल स्थानु से हरई बरसा काले बरसई। से रूपे तु कर ग्रहण करि दुर्भिक्षे देबुदान। पृथिवी सम सर्वसहु विकार अविकार नहु। प्राणीक मध्ये तु करुण आरत दुख निवारण। इंद्र जे सने छाड़े बारी जननी मन्ते शस्यकारी। तोहर वचन अमृत शुणि निस्तरी बेजगत। तोर बदन चारुहास देखन्ते हेब दुख नाश। तोहर कर्म व्यक्त नोहे फल फलिले जना जाए। तोहर चेष्टा अंतराल वरुण प्राय तु गंभीर। अनंत महिमा तोहर अशेष गुण रसागर। तु दुरासद दुर्विषह निकटे थाई दूर प्राय। जंतुंक अंतर बाहार जानु तु हेले पेशीचार। अध्यक्ष होई उदासीन शरीरे जेसने पवन। अदोषी जन तु न दंडु पुत्र हेले दोषी दंडु। अप्रतिहत चक्र तोर तेजे जेसन दिवाकर। तोहर आत्मा विचेष्टित लोकरंजन ए जगत। जे राजा प्रजा मनरंजे राज्य संपद सुखे भुंजे। सत्यसंधतु दृढ़व्रत वृद्ध सेवक विप्रभक्त। शरण सर्व प्राणींकर दीन बत्सल दुःखहर। परर मणि मातृप्राय निज कामिनी अर्धकाय। प्रजांकु पुत्र प्राय चित्ते विप्रंकु सेवा जार नित्ये। प्राणी विषये आत्मा प्राये दया बसई जार देहे। सुहृद आनंद वर्धन विमुक्त संग संगे ध्यान। असाधु गणे दंडधर स्वभावे शरण सोदर। निर्गुण भगवान तुहि कूटस्थ आत्मा कला बही। जेते अविद्या विरचित नाना भावरे से प्रतीत। हेले हें तोहर शरीरे दिशई व्यर्थ व्यवहारे। तो अवतार ए जगते जगत निस्तार निमन्ते। तु नृपनाथ एक रथी महिमण्डले जेते छन्ति।
ତାହାଙ୍କ ରକ୍ଷଣ ନିମିତ୍ତେ ଉଦୟଗିରି ପରିଜନ୍ତେ ଭ୍ରମିବୁ ରଥେ ଧନୁ ଧରି ଦିଗ ସମୂହ ବନଗିରି ଦକ୍ଷିଣାବର୍ତ୍ତେ ସାବଧାନେ ଶୂନ୍ୟେ ଆଦିତ୍ୟ ରଥ ଜେନେ ଯେ ଲୋକପାଳ ରାଜା ଗଣେ ବଳି ହରିବେ ଯେଝା ସ୍ଥାନେ ଗାଇବେ ତୋର ଯଶ ଗୁଣ ଖଟିବେ ତୋହର ଚରଣ ଇନ୍ଦ୍ରର ପ୍ରାୟେ ସରେ ଗିରି ଛେଦି ପୃଥିବୀ ସମ କରି ମେଦିନୀ ସ୍ତନୁ ପୟ ଦୁହିଁ ପ୍ରାଣୀଙ୍କି ପ୍ରାଣ ବୃତ୍ତି ଦେଇ ଖିଳ ଅଖିଳ ବସୁନ୍ଧରି ପାଳିବ ଏ ନୃପକେଶରୀ ମୃଗେନ୍ଦ୍ର ଜେହ୍ନେ ଲାଞ୍ଜ ତୋଳି ବିକ୍ରମୀ ଚରେ ମହାବଳୀ ତେନେ ତୁ ଧନୁର ଟଙ୍କାରେ ବିକ୍ରମୀ ବସନ୍ତେ ରଥରେ ଦେଖି ସକଳ ଶତ୍ରୁଗଣେ ଭୟେ ପଶିବେ ଘୋର ବନେ ମୃଗ ଦେଶନେ ସିଂହ ଦେଖି ପଳାନ୍ତି ବିପିନ ଉପେକ୍ଷୀ କରିବୁ ଅଶ୍ୱମେଧ ଶତ ତ୍ରିଦିବେ ଜେହ୍ନେ ସୁରନାଥ ଶେଷ ଯଜ୍ଞରେ ଅଶ୍ୱ ତୋର ହରିବେ ସ୍ୱୟଂ ପୁରନ୍ଦର ସ୍ୱଭୋଗ ଅନ୍ତେ ଗଙ୍ଗା ଜଳେ ସନତ କୁମାରଙ୍କ ମେଳେ ଭକତି କରି ବିଷ୍ଣୁ ପାଦେ ଅନ୍ତେ ପଶିବୁ ନିଜ ପଦେ ତୋର ଚରିତ ଇହଲୋକେ ପ୍ରାଣୀଏ ବିସ୍ତାରିବେ ମୁଖେ ହେ ପୃଥୁ ପରାକ୍ରମ ତୋର ଦେବ ମାନବେ ଅଗୋଚର ତୋର ମହିମା କର୍ଣ୍ଣେ ଶୁଣି ତରିବେ ଭବ ଜଳୁ ପ୍ରାଣୀ ସୁଜନେ ଶୁଣ ଶୁଦ୍ଧ ଚିତ୍ତେ ଭାଷା ପ୍ରବନ୍ଧେ ଭାଗବତେ କହଇ ବିପ୍ର ଜଗନ୍ନାଥ ଏ ପୃଥୁ ରାଜାର ଚରିତ ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପାରମହଂସ୍ୟାଂ ସଂହିତାୟାଂ ଚତୁର୍ଥ ସ୍କନ୍ଧେ ପୃଥୁସ୍ତବୋ ନାମ ଷୋଡ଼ଶୋऽଧ୍ୟାୟः ଶ୍ରୀକୃଷ୍ଣं ସମର୍ପଣମस्तु। ଓಂ ନମୋ ଭଗବତେ ବାସୁଦେବାୟ।